प्रणाम भैया। प्रणाम प्रणाम प्रणाम। कहिया छुट्टी अइला? छुट्टी अइला? अरे मर्द हमने कोनो छुट्टी के लिमिट ना होखेला। जब मन गल तब जाई ना स्कूल में घूम के जाई ना। हाजी हमेशा बनता रहेला। तब तू कहीं अइला हा? अरे भैया हम काल नहीं फिरे पर शाम के जाए के बाटे। आज ही जाएके बा? हाँ 6 महीना पाई रही एक दिन खातिर अब जाता नहीं पर शाम में जाए। का करबा तू प्राइवेट स्कूल के टीचर हवा नो? हाँ तार लोग सरकारी हवा। आवा आवा। पेमेंट कितना मिलत हो? पेमेंट? हाँ पेमेंट तो 40,000 रुपया मिलेला, लेकिन ऊपरवार मार के 80,000 हो जाला। 80,000? तब का? तब था कितना मिलेला? हमार 15,000 मिलेला वो पीएफ काट के। 15,000? हाँ। ए मर्द हमनी के तो 15,000 तो दाई के मिल जाला जो हमनी के स्कूल में खड़ा ना होली सन। तार लोग सरकारी नौकरी वाला हम लोग। ओ सरकारी नौकरी के तो बात ही हमनी अलग के बा। प्राइवेट के का वैल्यू? और जान तड़ भैया भोरे भोर उठ के खाना बनाई जा आ खाना लेके जाई में तो 12 बजे आधा घंटा खातिर खाना खाए के टाइम मिलला खाली। वो सोदे खाना खातिर? हाँ। मर्द खाए के तू बातें हटावो। हमनी के सरकार उनसे भेजेला अंडा के खाए खातिर। उ सब लइकन खातिर आवेला नो। लइकन के मतलब के देते हो? लइकन के का दे के दबा के खाई ना जा आ घर हम पैक करके काम नहीं जा। हमनी के सरकारी आदमी है ना जी। चलिए और इधर। तार लोग तो सरकारी नौकरी